तू मन्ने नू बता दे, तन्ने एक यो ए काम सै के, तेरे हाथ पां टूट रहे हैं, कर ले अपना काम खड़ी होके। तेरे तै चाह बनाण की कही थी, यो भी काम ना करेगी तो के मेरे सिर ना पाड़ेगी तू? के तो अपना काम खुद कर लिया कर, अर ना मेरे तै काम बताओगी ना तो सिर ने भी फोड़ दूंगी। अच्छा, मेरे हाथ पाछे सै, टेटुआ बोच दूंगी 1 मिनट में, समझ गई? मेरे हाथ तै लगा के दिखा दिए, टेटुआ तो बोचना बहुत दूर की बात सै। मन्ने तेरे तै बहुत समझा राखी है, अब तू मेरे तै ना प्यार तै बात करया कर, उल्टी सीधी मत बोल्या कर, मेरी सासू मत बना तू, बहू सै बहू बन के रह। मैं तो बहू ए बन के रहूं हूँ, फिर मेरे तो काम करवाना के जरूरी है? मेरी के लागे जो तू मेरे सिर ना फोड़ेगी? फिर तू मेरी के लागे है जो मैं तेरे आगे आगे काम करूंगी? मुंह संभाल के बोल ले डाकण, तेरी सासू लागू सूं मैं। फिर सासू लागे तो तन्ने सिर पे बिठा लूं। तो काम भी ना करेगी कहे तै, बिना कहे तो तन्ने दिखे कोनी। मैं तो आज करूँ ना, काल करूँ ना, तेरा तो 24 घंटे का काम है। इब चाह बना दे, इब मेरी रोटी घाल दे, कदे नू भी कह के, ले बेटी यो काम मैं आप कर लूंगी। मैं नौकर लाग रही हूँ या फिर अपने बाप का तो नौकर ले आई होती? क्यों, मैं फिर नौकरानी ले राखी हूँ तन्ने? और बहू काम में करण की हो है। बहू काम करण की हो है, तन्ने तो घणा ही करया था, देख राखी है जिसी काम करण आली है। ना, उए बसा दिया यो घर मन्ने। काम करणी है ना, कदे खाट पे कोन बैठा करे। मैं आई हूँ ना उस दिन की खाट पे बैठी रोटी ले है तू। तू तो न्यू सोचा अक सासू तेरे आगा आगा काम करेगी और तू महारानी की ढाल बैठी हो, यू नू ना होण दियो मैं इस घर में। रहण दे ने, सासू ने शुरू वाले दिन आते ही काम का लगा दी थी, कदे ना मेरे आगे आगे काम करया। जे कोई दिन कर ले ने तो सुख शांति तै रोटी खा ले। हाँ, तू तो न्यू सोचा थी अक जांदे नौकर बना लिए, फिर मैं तेरी दाब तले रहण आली कोन्या। तो दाब में मैं भी तेरी ना रहूं। तन्ने तो रहना पड़ेगा। क्यों रहना पड़ेगा? कि मैं लेके खा रखा तेरा? मेरे बाप ने बेच कोन राखी, ब्याह राखी हूँ बस तेरे। अच्छा, या एक कसर रह रही है, फिर पूछ ले तेरे बाप ने कितने रुपये चाहिए तन्ने। क्यों पूछ लूं? और क्या खातर बेचेगा मेरा बाप मन्ने? मैं फालतू कोना मेरे बाप के। एक तो माँ मुंह ने संभाल के बोल ले, ना इस मुंह ने तोड़ के धर दूं। आंगली ना परेन कर ले ना, पूरा हाथ उखाड़ दूंगी। मैं न्यू कहूँ बुढ़ंगड़, आराम से पड़ के रोटी खा ले, ना किमे करवा मानेगी मेरे पे। मैं न्यू कहूँ, अब तन्ने खेलनी मेलनी माता देखी है, हाड़ फोड़ खसरा नहीं देख्या, जिस दिन हाथ तले आगी ना, खुरच के तारनी पड़ेगी। मैं न्यू कहूँ तू किमे ना करेगी, बस अपने बुढ़ापे में या हाड़ तुड़वा के मान जाएगी। तू न्यू कर, मेरी आंख्यां आगे तै चाल जा। कि चाल जाऊं, इस्से घर में रहूंगी और न्यूए तेरी छाती पे मूंग दलूंगी। कर लिए मेरा खेत। काम कर ले जाके ना, ना माथा लागे तड़के तेरे। एक काम का भी हाथ ना लगाऊं, करवा लिए मेरे पे, आप करेगी उठ के अपना। आण दे छोरा ने, तू के सोचा है? अब तेरे आगे बांदी की ढाल मैं काम करूंगी और तू महारानी बन के नाड़े मेरे पे हुक्म चलावेगी। इसी इसी मैं 300 देखूं तेरे बरगी। देख के भूंडी ढाल लड़न लाग रही सासू बहू। सुनती कोन मैं तो। मंजीता, ए मंजीता, सुन ले ने, अड़ मैं ठाली बैठी हूँ के? सुनगी ने, आगी। चल, आज तो मेरा मेरा पानी लेके आऊंगी बाल्टी में। आए, ये तेरी सासू तो बहुत तेज है, इसी भूंडी ढाल लड़या करे। तेरी तो सुधी है, जब बात आवे ही, मेरी तो रोज नुए लड़े है। अरे ये यो के कहती, खेलनी मेलनी माता यो गया रे। आए, घणा तो मने बेरा कोनी, बस नू सुने है कि जो किमे भी हो है ना, पर आदमी ने कति लेके बैठ जा है। अच्छा, तो वा माता होगी तेरी सासू में। बेबे बच कर रहिए, आगे मन्ने भी डर लागेगा थारे घर आती आणा। ए, कितना ना इसमें माता आती, नरी बोलण बोलण की है बस या तो। अच्छा, छोड़ इन बातां ने, चल जल्दी, वार हो। मन्ने तो 1 घंटा हो लिया अड़ करती ने, मंजीता है, मंजीता है, पर तन्ने क्या ना सुने थी, थम तो सासू बहू हो रही अपने लड़ाई में मगन। फिर भीतर ना आ जाए, नू बता ले है, सारा काम मेरे ते बता दे है, मैं क्यों करूँ जीजी? एक आधा तो अपना आप भी करना चाहिए ने। और या बात तो सही। आए, न्यू बता, तेरी सासू काम कोनी करती के? बोली है के, मेरी सासू तो क्या है काम का हाथ ना लाण दे मन्ने। यो पानी भी मैं अपनी मर्जी ते ल्याऊं, ना तो वा ना न्यू कहा करे ल्या मैं आप ल्याऊं। मैं भी खामखा बूझूं अपना जी फूकण खातर। मेरी ने तो कदे आज थी ना कही, आज कित कहेगी के ल्या मैं काम कर दूं। छोड़ ने, तेरी सासू तो मेरी सासू की कद्दे भी बराबरी ना कर सकती, अगले सात जन्म लग भी। जिसी मेरी सासू है ना, पूरे पड़ोस में कोई ना म्हारी आवाज सुने कदे, और थारी आवाज तो म्हारे घर लग जाओ थी। आए, तने तो किमे अच्छे कर्म करे हैं जो इतनी बढ़िया सासू मिली है। ना मेरी तो इसी है, चूल्हे में बैठा के आग लगा दूं इसके। ए, मरण दे ना सासू ने तो, तेरा आदमी तो सही होगा। ऊं तो ठीक सै, सै तो उस्से का जाम्योड़ा, के बेरा कद रंग पलट जा। ए, ठीक सै, आदमी सही रहना चाहिए, हो जाएगा वो तो ठीक है। पर तेरी सासू के मरे पाछे तू ही दिखेगी उसने, आप सुधर जाएगा। सुधर लिया, मैं तो न्यू सोचा करूं, इस आले लखण ना ले रहा हो कदे, वो भी इस आले रंग दिखाण लाग जा। ए, तू छोड़ इन बातां ने, चल पानी ल्याऊंगे, ना तो आज मेरी सासू भी जूत बजाण लाग जाएगी। न्यू कहोगी 1 घंटे लग कड़े रहगी थी। आजा जल्दी। चल, आज मैं प्याऊंगी पानी, पी लिए। खेती तो तोड़ के धरती थी। माँ। अरे, के हो रहा है? के होवै था? थामने तो कोई भी टोक ल्यो। रोटी पाणी खा ली कोनी? खुआ दी तेरी लुगाई नै पूड़े मेरे तै तो। एक चाह की घूंट मांगी थी, 100 बात सुणा के नै चली गई। सिर में दर्द हो रहा है। कित के बुआकड़ा ल्या तू यू ब्याह के नै? के कहे? चाह का कप मांग्या था, तू भी बहरा हो गया के? ना, बहरा कोनी, उसके बाद में के कही तन्नै? के ब्याह के ल्या मखा, हमनै न्यू बेरा होंदा ना इसी आओगी, हम तो न्यू ए राख लेंदे अपणे छोरे नै। तो मैं देखण गया था, देख के थाम आए होगे। जिब तो इसके मुंह में बोल भी ना था, मन्नै के बेरा कि इसकै एक इतनी लंबी जीभ लाग रही है। फिर ये मन्नै दोष क्यों देवै है? किसनै दूं? किसके आगे रोऊं अपणा दुख? नू बता दे बुढ़ापे में। मेरा बाबू छोड़ के चला गया, ये मन्नै भुगतणी पड़ रही है। तू भुगतण लाग रहा है, अक मैं भुगतण लाग रही थामनै दोनुआं नै, हैं? तो मेरे बुढ़ापे में कंडे बो दिए थामनै। एक बात बता, इसमें मारण वाली कौन सी बात थी? साबत दिन तो खेत का काम करो, आंदे फिर थारी लड़ाई का सुलह झगड़ा करवाओ। मैं कड़ै खड़ा हूँ भाई माँ। फिर मन्नै गोली दे दे ल्या के नै, कम तै कम मर तो जांगी चैन तै, जीण तो कोन देंदे थाम। हाँ, गाम में नू बेइज्जती करवा दी, छोरे नै आपकी माँ मार दी। अच्छा, थामनै इज्जत तै भी डर लागै है। जिब तेरी बहू लोग छातां पै चढ़ चढ़ के सुणै है, इसी इसी बात बोलै, जिब तन्नै शर्म कोनी आंदी? थाम है ना, कोया तो शांत रह जाया करो, थारा 24 घंटे का काम हो गया। उसनै कह दूं तो वा पतंगा की ढाळ पाटी रह सै, जब तन्नै कह दूं तो नू कह मन्नै तो जाम राख्या सै। ये तेरा तो यो कर्जा कोनी उतरा मेरे पे, तन्नै जाम राख्या सूं। ना, मन्नै क्यां नै जाम राख्या है, वा ए ल्याई थी तन्नै पाछै तै। ठीक सै, रसोई में बड़ जाऊं ना, न्यू कहेगी धरया ढक्या देखदी हांडै है, अक के खाऊं, के करूं हूँ, हैं, अर बैठी बैठी नै चाह मांग ली, अर तो इसे इसे कहणी सुणा के गई है, कानां के कीड़े झड़ जे। अरे तो रोळा मिटाणा तो उठ के बणा भी ले माँ। कितनी बार बणाया करती पहल्यां, न्यू कहंदी धरया ढक्या देखै है तो मेरा, मैं के खाऊं हूँ, मन्नै कड़ै के कर राख्या है, मेरा सारे राह जीणा मुश्किल कर राख्या है थामनै। मैं तन्नै बताऊं, अपणे हाथां पैरां पै कुहाड़ी मारी सै। क्यों? क्यों? तन्नै वा आई ना नई नई, जब तो तन्नै सिर पे बिठा ली, ले बेटी यो काम मैं करूंगी, ले बेटी यो मैं काम करूंगी, ये वा तेरी दादी बन गई। वा तो न्यू कहा, तेरै तो मेरे हाथां की मेहंदी ना छूटण दी, तन्नै आंदे काम कै ला दी, हैं? किसकी सुणूं मैं? रे मन्नै कुण सी कुपारी थी, मेरै तो बेटी भी कोन थी, मखा बहू भी आई अर बेटी भी आई। अर ईब देख ले, वा के दादी बन गई मेरी। बणेगी भी, सिर पर चढ़ाई तेरी इनसे। और सुण, न्यू कह अक मेरे बाप नै के पीसे ले राखे हैं थार पै, मन्नै न्यू बेरा होंदा ना इसी है, हम तो इसनै फ्री में भी ना ल्यावें। तो ईब कोसी फ्री में आ री सै, रुपये 5 लाख लागे थे। वो के इसनै दिखै हैं, या तो न्यू सोचै अक मेरे बाप नै रुपये गिणै हैं, वो कोन दिखदे इसनै, अक कितने गहणे घाल राख्या मन्नै। के न्यू बेरा था अक इसी इसी कुलछणी आओगी म्हारै। सारे गाम में सबकै बहू बढ़िया आवै है, सबकै सुख शांति रहै है, किसे कै इतना खड़्या खांडा नहीं बाजदा जितना मेरे घर में तड़के लाग जाए महाभारत होण। फिर क्यों करया करो थोड़ा काम? तन्नै चाय घूंट बनानी है, तू अपनी बना के पी लिया करे। अमित, मैं न्यारी बैठ जांगी, फिर तू न्यू कहेगा अक माँ नै म्हारी बेइज्जती करवा राखी। ना उसनै करड़ी करके कह दे, न्यू कह जो माँ मांगे ना, वो टेम पे दे दिया कर। हाँ, यो और काम कर ले, बुढ़ापा में न्यारी बैठ जा, फिर सुथरी ढाळ। ठीक सै माँ, थारे गेला माथा मारना बस। मन्नै भी देख लिया फिर, तेरे आगे तो रोणे रोण का कोई फायदा है कोन्या। अक जो मैं कह रही हूँ, तेरे पल्ले ही नहीं पड़ रही, तन्नै तो सारा कसूर मेरा ही दिखै है, अक माँ में खोट सै। ये पल्लै तो सारी पड़ रही है, मैं किसनै कहूँ? जब तन्नै कह दूं, तो न्यू कहता बहू की मेर आवै तन्नै। जब उसनै कह दूं, तो वा कोई माँ की मेर आवै तन्नै। जब लाठी अर भीत के बिचाळै मेरी जान फंस गई। अर बनाऊं तो बनाण नहीं देंदी, अर मांगू तो देती नहीं। मैं कड़ै डूब के मरूं, नू बता, मैं भूखी तिसाई सड़ ज्यूं के इस ढूंढ में? ए, मैं के करूं, नू बता दे, रोटी खा लूं कब तो। काका राम राम। राम राम भाई सोनू, सुणा दे, ठीक ठाक सै? हो रहा काका टाइम पास, कित घूमो? आया था आड़ै दलीज में तो भाई। के बात होगी? अरे गया था ताश खेलने, हाँ, तबीयत खराब हो रही है, खांसी जुकाम। तासां बिना रुक्या ए कोन जा काका। टाइम पास तो करो। अरे टाइम पास तो करो, क्यूकर रे? बैठ जा, आजा, 2 मिनट बतलावांगे, कई दिन में मिले। हाँ, इब सलाह देनी हुआ करी थी। मखा वो वैद जी कै जा, वो अपणा झोला छाप डॉक्टर नहीं सै, हाँ, उसे की गोली लाग गया भाई मेरा तो। फौजी पर रम की बोतल मंगाए ले, दो पैग ले लिया कर। हाँ भाई, इस रम तै ठीक ना होया तो। तन्नै बेरा काका, ओड़ै फौज में सरकार है ना, फौजियां नै भी दे है। रम तै तैनू का ठीक कोनी होए। अरे फौजियां नै देती होगी, मैं फौजी थोड़ा ही हूँ। दवाई चारा में ले तू, ये पी के न मैं मुत्तेगा तो वो थोड़ी। अपणा हल्की घाली। अच्छा। और दवाई के तौर पर ले ले गर्म पाणी में। देख तेरा सवेरे ठीक नहीं हो पाओ तो। मेरे धोरै चालै कोन्या बोतल। ठीक भाई। क्या दे? मैं तो एक बार ले आया था एक फौजी पै। हाँ, वो तड़के तै शांति कर दी मन्नै खत्म। ना, वो तो कर। क्यों मेरी खांसी जुकाम ठीक होया ना, वो मन्नै उसमें के मैं छोड़या नहीं। तो वो तो काका सिद्ध हैगी फिर। हाँ। और सुणा खेती बाड़ी का? ठीक सै भाई, अपणा जीरी झड़वाण लाग रहे साहब। तो मजदूर फालतू हो तो मेरे कन भी भेज दे। वो बाड़ी देख ले, खिली पड़ी सै। अरे चार पांच बिहारी छे सै। फिर? हाँ, नासां में लट दे रहे सै। मैं जब खेत में जा हूँ, जब तो शुरू हो जा है। हाँ, ना अपणा बीड़ी पिए जा मेरे बेटे। उनको धर तो बैठा दे काम दे। वाह है तो, मैं भी वारी सवेरी हांड उठ के या अपणी तबीयत और खराब कर ली भाई। मेरी काकी ठीक सै? हाँ, तेरी काकी ठीक सै। और बालक बच्चे सुणा, ठीक ठाक सै भाई? और यार, टाइम पास काका, हाँ। सवेरे लिकड़ जावां खेत में, सांझ आ जावां, फसल नुक्की के नु तैयार, मन्नै तो मजदूर कोनी मिलते। अच्छा, एक बात बता। हाँ। और कोई नई ताजा सै गाम की? गाम की तो किमे कोनी, वो ऊपरला पान में मंदिर बणा हुआ है, वो चंदा इकट्ठा करें थे, बेरा होगा उस बात का। अच्छा, वो। हाँ, खाटू श्याम का। हाँ, वह तो लागे रहे भाई। ठीक सै, धर्म का काम सै। धर्म का तो भी दे दें काका। ना, वो तो दे ले बस धर्म की जड़ नु का हरा हरी हो यार। ये मैं तो एकला रह गया, मैं बाबू मरया पाछे। जिस हिसाबे होगा, उसा देवांगे काका जरूर। कोई बात ना भाई, वो तो कोई बात ना, कोई फर्क ना पड़्या इन बातां तै। ठीक है ना, दान दक्षिणा जितनी दी जा, ते जो छूट जा ना, वो है बढ़िया हो। हाँ। और कोई नई ताजा? बस और तो हो रहा है काका टाइम पास। अरे की ना पड़ोसियां ने देख ले भाई। हाँ? पाणी खुला चलाओ। देख नाली भरी चालै सै। आगे पाणी पूछो, हाँ। चाहे ना पूछो। हाँ। गलत काम है, पाणी का दुरुपयोग करे हैं। यार, भट्ठा बैठा दिया इन्हें देश का। उन्होंने कहा, हमारा पाणी ना आता, पीण का ना आता। मैं कहूँ था, इबकल आप वाली जमीन मन्नै दे दियो ठेके नै। बतला लूंगा भाई। बतलाणा किस तै सै काका? अरे घरां सलाह तो लेणी पड़ेगी। तो तू है बड्डा, और कौन सै घर नै बता? सूं तो मैं फिर भी बता दूंगा तन्नै। मेरा नु टाइम पास हो जाएगा। क्यों, मेरे पर जमीन थोड़ी है सै, दो एक किल्ले वे तराले दे दिए, दिहाड़ी लिकड़ आओगी थोड़ी। चल, हाँ, दो तो दे दूंगा भाई। हाँ, दो ही दे दिए। हाँ, कदे सारे मांगता हो, सारे नहीं भाई। हाँ, दो तीन किल्ले मन्नै भी चाहिए, हांडा फ्री हो जाएगी, हाँ, मेरा टाइम पास हो जाए। टाइम पास कोनी, तेरे रुपया लालची है पूरा। लालची तन्नै कद मैं बैठा ही देख लिया भाई। कहण लाग रहे, बुढ़ापा में सारी उम्र कमाया न था तन्नै। अरे जब खर्चा पाणी तो जरूरी सै भाई। के खर्चा न बता, तेरा के खर्चा का? अरे भाई बहन नौकरी लाग रहा है बढ़िया। भाई पर रुपये ना मांगे था भाई, खुददार आदमी था, ठीक सै। आ जा, तन्नै अदरक की चाय पियाऊंगा। आजा। या बात मानण की। आजा। मेरा बेटा या बात पहले है ना कह देता। आजा, आजा, कोई ना। चल भाई। घणी देर की जा रही बेरा में, बता के भी ना जा। भूख लग रही थी। के बात हो, थारी नींद ना पूरी हुई है इब लग? नींद पूरी के? नु बेरा है। कितनी देर होगी मन्नै आए नै? कित जा रही थी? क्यों? पाणी लेण जा रही थी, जाण नै के मैं आड़ै भाज के जाऊं थी? पाणी लेण इतनी देर? 1 घंटा हो गया मन्नै आए नै। फिर उड़ै कितनी भीड़ लागै है, मुश्किल तै नंबर आवै। पर मन्नै फिर RO का पाणी अच्छा कोनी लागता, मन्नै तो वो कुएं का ही पाणी अच्छा लागै। ये भी कुएं है ना, दिन भर दिन भर अटते जाण लाग रहे हैं। पाणी तो यो ही पीणा पड़्या करेगा अपन। कोई ना, फिर नलके रे, नलके का भी अच्छा लागे है, पर मन्ने तो यो पाणी कड़वा लागे। कड़वा तो लागे ही, के करां यार, आदत जिस तरह भी, जिस हिसाब का जमाना चलण लाग रहा है, उस हिसाब से ढलना पड़ेगा अपन। अच्छा, ठीक सै। और थम किस टाइम आए? मैं कहण तो लाग रहा, 1 घंटा हो गया मन्ने। फिर क्यों बरड़ान लाग रहे हो? भूख लाग रही है यार, खेत में वो करया मैं। माँ रही नीचे, माँ तै ले लो रोटी, माँ ने तो बेरा ही था मैं पाणी लेण जाऊं। माँ तै कहंदा अच्छा लागूंगा यार। बोल, माँ तै कहते अच्छे ना लागो तो किस तै कहते अच्छे लागोगे? क्यों? मैं तो 10 मिनट भूखा और रह लूंगा, ठीक है। मैं, ये माँ सारी उम्र काम करती रहेगी, नू बताइए एक बार। बनाने लाग रही है माँ रोटी, काम तो करे है, और दूसरे की ढाल थोड़ी ना। और दूसरे तै याद आई, मेरा तो बेरा है, मंजीत तारू की सासू इसी भूंडी ढाल लड़े थे जब मैं उसने बुलाण गई। लड़े थे। ना और, मैं तो औरां देखे तै न्यू सोचूं हूँ, मेरी सासू तो बहुत आच्छी है, म्हारे तो कदे इतना सा भी कुड़का कोनी। अरे या नई बात कोनी, उनका तो रोज का काम सै। फिर जब ए तो कहूँ, मैं तो पूछूं थी, माए रोज रोज क्यों लड़्या करो? ना बहू घाट, ना सासू घाट, दोनों एक सी हो रही सै। अरे ले, एक तो कम तै कम हो ले भाई, एक तो चुप रह जा, पर नहीं, वो काम सही कोनी इनका। बहू तो सही है, क्योंकि सासू ए तेज है, मंजीता में तो कोई कमी ना। वा तो बेचारी सारा तो काम करे जा आगे आगे। कौन करी जा काम? वा मंजीता। कोई सा, वो न्यू कहा करे ना कि मैं लोह खोटा, कि मैं लोहार खोटा, तो वो काम हो रहा है इनके गेली। जरूर, उसकी सासू तो कती ए घाट कोनी, वा तो फिर भी सही है, आगे आगे सारा तो काम करे, और माँ माँ करती ना थके, और वा इसी भूंडी ढाल बोलण लाग रही थी, बेरा ना के के डायलॉग या मारे। भाभी आई ना, जब तेरा ताई ने तो बहू बन के देख लिया, पर वा ए बात सर पे बैठगी, ये आगली भुगतन लाग रही है। छोड़ ने, आपने उन तै के मतलब सै। अरे उनका थोड़ी घाटे जाएगा ना, वा ताई कहंदी नी, वार भी ना लगाओगी, एक बहू ने सिखा दे है। हाँ, न्यू के कहोगी, और बै तो उनका कदे ना जाके बैठती, पाणी लेण जा रू जब भले, मन्ने इतना टाइम कड़े है जो माड़े लुगाई उधर बैठ के बत्ते फोड़ूंगी। हाँ, मन्ने इस बात का तो बेरा सै, दो लुगाई इकट्ठी हुई ना, थारे ये प्रचार शुरू। फिर? फिर? थम आदमी कोन इकट्ठे होते? फिर हम तो काम की बात करां, थारे आगे तो नहीं ये चुगली चाटी वाले काम रहे हैं। हाँ, थम तो बेरा कोनी के करो। ठीक सै, आ जाओ तो नीचे, घाल दूं मैं रोटी, रोटी तो मेरा तो न्यू जी करता है, थोड़ा नहा लियो एक बार। थोड़ा का के मतलब है, नहा लियो। और क्या, चल घाल दे पानी और कपड़े काढ दिए। के बात है, इधर चप्पल कोनी आ गई, वो घाणी हांडण लाग रही। काढ आई ने। पोचा मार के गई थी घर ने, चप्पल पहरी पहरी क्यूकर बड़ूं? अरे तो के सोना का फर्श है? हाँ, थारी ढाल रेत के पैर भर के, अरे फर्श पर के हांडी जाऊं बस। अरे छोड़ और बात ने, मैं तने न्यू कहूँ था, तू सारी हाण माँ गेल क्यों घोल्या करे स्याणी? अच्छा, तो या बात सै, माँ की सपोर्ट लेके आए हो तम, मतलब मैं माँ गेल घोलूं हूँ? अरे मैं सपोर्ट लेके ना आया, मैं तने समझाऊं सूं। रहण दो, जाणू सूं मैं, आए ने वार ना हुई, एक 10 मिनट पाणी लेने गई थी, इतनी देर में भर दिया। अरे ओ मोटा दिमाग की, तेरा समझ में तो कोनी आंदी, भरण में सोड़ कोनी किमे, अक भाई ले रुई ढूंस दे इसमें, माणस हूँ, सेर अनाज खाऊं सूं दोनों टेम। जब्बे तो कहूँ हूँ, वा माँ है थारी, जब मेर लेके आए हो, ना तो मेरी ना लो तम कद्दे मेर, मैं चाहे किम्मे बता दूं, कद्दे माँ ने नू ना कहो कि माँ तू यो काम गलत करे सै। अच्छा, इब तेरा खातर माँ गेल घोलूं मैं, हैं? फिर माँ खातर मेरी गेल क्यों घोलो हो? मैं घोलदा कोन्या, मैं तने प्यार तै समझाऊं सूं, सारी हाण कुत्ता बिल्ली आली या अच्छी कोन्या घर में। स्याणा, थारा आली बात सै, मैं भी दो रोटी खाऊं सूं, मन्ने सारा बेरा है, के सही है के गलत है। फिर कुआं तो शेली बोल लिया कर, कुआं तो नू कह दिया कर, ले माँ चा पी ले। मैं किते ना चोटी में बुड़के भरती, और सारा रोला इस चा का है। जिस टाइम चा बनाऊं ने, उस टाइम तो गाम में पाओगी, और फिर आके नू कहेगी, "चा बनाइए, और किमे काम कोनी मने घर में।" अरे तो नू बता, तेरे हाथ तो टूटा कोन्या, आए पाछे बना दे। काम मन्ने बेरा लुगाई ने घणे हो ज्या घर ने। मेरे क्यों हाथ टूटे? टूटो थारी माँ के, मेरे दुश्मना के। तो इसका मतलब तो वाए है तेरी दुश्मन। मेरा कोई दुश्मन कोनी इस घर में। हाँ, जब थारी माँ की मेर लेके मेरे धोरै आओ हो ने, तो बेशक मेरे ते बोलण की टल कर दिया करो। इब तने कुकर ते समझाऊं, साची कही है। मन्ने ना समझना, समझ रही हूँ मैं। अरे तू समझे तो कोन रही, जे समझे ने तो ओड बात ना हो घर में। इतना ज्ञान सै मेरे में, एक बार थारी माँ ने जाके नू बूझो, वा के के बोले है मने, पड़ोसियां ताई भी सुन के जा रहे हैं, किससे पे जाके बूझी हो रे? मन्ने कोनी बूझनी बाबा किसे दी, मन्ने बेरा सै जिसी घर में लड़ाई रहे सै। ठीक सै, ना बूझनी तो कर लो अपना काम, मेरा क्यों राह रोक्या करो फिर? तेरा राह रोक के मन्ने मरना सै के? जा कर ले आराम, थक गई होगी। मैं तो आराम करूंगी, जब कर दियो थारी माँ का काम, तम बना के खुआ दियो आज रोटी। तन्ने भी खुआ दूंगा खीर, खा लिए। सुमित्रा ए, ए सुमित्रा। आजा परमिला। हाँ, क्या कर लाग रही सै? के ठाई हांडै सै तू यो? ए बे, हाँ। यू पाणी का जग बांध्या है इनका। हाँ। आजा बैठ जा। ए बैठ के जाने, सत्संग में चलांगा हमको। चलेगी थोड़ी सी बारे। ना बेबे, मैं ना कोना टेम सत्संग में जान का, मेरा तो दिमाग खराब हो रहा है परमिला। हाँ, इसी के बात होगी दिमाग खराब ने? बेबे, तने बेरा परमिला, म्हारे तो इसी बहू आई है, अक जमा जीणा हराम कर राख्या है। म्हारे खारा पाणी सै समरसीवल का, एक बाल्टी बाहर तै भर ल्याया करदे, घेर धोरै था वो कुई का। मेरे पे सिर पे बोझ नी चालदा। न्यू बोली, अपना अपना ल्याऊंगी। फिर मैं किस तै घाट सूं? मन्नै जग बांध लिया, अपनी पेंशन में तै द्यूंगी, 2 दिन भतेरा। घर में तीन तो तम आदमी, देखो यो ना नुकसान, पाणी भी मोल ल्याओ सो, पार पड़े सै के न्यू जमींदार में? के करूं, वा तो न्यू सोचै थी खारा पाणी पी लेगा, मेरे के एकली का होगा नुकसान, अक मेरी छाती पर धरेंगे ये, नुकसान होगा इनका होगा, पेंशन में लगी बढ़दे ही दे दूंगी। ये कौन सोचे इतनी बात आजकल आला, ये तो बुड्ढा को तेल काढू सै, काढ ल्यो ना बुढ़िया हो तेल लिकड़ै उतणो। इसनै न्यू कोनी बेरा बहू नै, अक पाणी में रह कर मगरमच्छ गेल्यां बैर ना बांध्या करदे, या तो मन्नै 1 मिनट में भड़का दे, जब मैं ना बोलूं तो। बोली, मेरा इसनै मुश्किल जीणा कर राख्या इसनै, अक पूछे मत। ए बेबे, आजकल आली रोला घाली कोनी बड़मा, बुढ़ा के काम लेणा सीख ले तू। मन्नै ना परमीला सारे काम कर लिए इसके गेल्यां, राजी मन्नै बोल ली। एक तै एक चीज ल्या ल्या के इसनै मैं दे दिया करदी, नई नई थी जिब। मखा क्यूकरे बेटी बणा ल्यूं, फिर सही कही है किसे नै, अक बहू कदे बेटी बणै कोन्या। ना, ये गलत विचार ना ल्यावै दिमाग में। बहू ए बेटी हो सै, इब अपणा रही सै तो आई बात समझ में। अर आछो आछो खाण नै दे, आछो आछो पहरण नै दे, वा तो देख तेरे पायां में लोटेगी, तन्नै अटकले तो कोनी। मैं तो भीतरे नी बड़दी रसोई में, मेरा तो जाणा ही बंद करवा राख्या है। न्यू कह मन्नै धरे धड़के न देखे है, के कहूँ, सारी बात बतांदे नी भी शर्म आवे है। अरे बोली मैं रे तो बच्चे कली मैं तो इसे बुआकड़ा था। रोटी पोवै नै ठाडे में दाव रसोई में बड़ जाया कर। ले बेटी, तेरे खातर चूरमू करूंगी। ले बेटी, आज हलवो बनाऊंगा, तेरे सार मैं भी खा लूंगी थोड़ो सो। बेबे, तन्नै कोनी बेरा, उसके एक हाथ का डंडा लाग रहा है, अर वा कह सके ना, तो वा कर भी सके है। किसे दिन लुढ़का देगी मन्नै तो ठा के ना, मैं मुंह तै तो भोंक ल्यूं, पर मेरे में इतनी जान कित रह रही है बुढ़ापा में इब, हैं? अर न्यू मैं सोचूं के आच्छी लागेंगे, मार पिटाई होंदी, गाम तमाशा देखेगा। ना, ये घर में ऐसा काम करे करे के मार पिटाई तो आजकल तो इतनी समझदार तो बहू हो रही, इतनी उन तै घणी समझदार बुढ़ी हो रही, मार पिटाई करे करे के। ए बेबे, परमीला, मेरे तो कर्म इतने माड़े हैं। अक जो या म्हारे नाम की छांट कर ना बेमाता नै घड़ राखी थी ना, दुनिया का बहू आवे हैं, अर सुथरे ढाळ किसे का चूं नहीं होंदी, अर म्हारे रोज तड़के एक तड़के बाज ले कुत्ते के काम के ऊपर। न्यू सोचा सासू घर का भी कर ले, घेर का भी कर आवे, खेत में भी चली जा। हम तो इसनै खेत में घालते भी कोन्या, घर घर का खाणा पोणा तो करना है, उसमें भी हार ले है। न्यू कहा, तू ठाडी पड़ी है, तू कर, उसके आगे मैं रोटी पोऊंगी। तू मेरे लिए और तरकीब लड़ा के देख, बहू को के मुट्ठी में लेणू, तू कर तो सरी, मैं कहूँ सूं ये काम है। बेबे, मैं तो छक ली, मैं तेरे के पाइया घी ये फालतू लागेगो। मैं कड़े देखूंगी ना कितना दूध है, कितना घी है, मैं तो उसे के हाथ लेके खाऊं इब कितने दिन तक। अरे तो मैं तन्नै कहण लाग रही, ठाडे में दाव रसोई में बड़की न्यू कहा कर, ले बेटी आज तेरे खातर चूरमो बनाऊं, वा राजी हो बोलेगी तन्नै। बेबे, मन्नै तो देख लिया, न्यू कहा करां दुश्मन बनाने हो ना, तो बेटे जाम लियो, ब्याहे जाएंगे जिब आपे दुश्मन हो जाएंगे, बेटे भी ना सुनता। ए, वो गाया करे रे भजन बूढ़ी लुगाई, पूत पड़ोसी हो गए हो राम, हैं? पड़ोसी तो भी ये मीठा। पूत पड़ोसी हूँ बेबे, आजकल तो बुढ़ाया काम देंगा। पड़ोसी मैं न्यू कहूँ, प्यार तै बोल पड़े, पर ये बहू बेटे है ना, ये कोन्या बोलना। चाहे इनके आगे अपना आपा काट के गेर दे, ये ना समझे इस बात नै। बेबे, और के छाती पाड़ के दिखावां। पहली शर्म होया करदी, आजकल आळां के शर्म सारम कोनी किमे। के करे? ये जाणे ही कोनी इतरा माँ बाप सै। कि जाऊं बुढ़ापा में बता, घर में पड़ी की खाट नी सुहांदी इसनै। पहले तो ये चली जाया करदी सत्संग में, दो घड़ी बैठा करदी, इब कति जी नी लागदा। अब दिमाग तो पड़्या रह कलेश में, हैं? अब क्यूकर आगा आगा, क्यूकर तान बाजेगी, खून टिकड़ा पोक देगा। कड़े के सत्संग सुहावेगा, सत्संग भी उन्हें सुहावे जिसके मन में शांति हो। ए, तो ना ही माने ने, तो अपना राम में ध्यान दे ले। खाट पे बैठी और दिन रात राम राम भज, छोड़ सारा डंगन। यार। न्यू बता, मैं के किते और जा करती, सत्संग सुणन जा करती, उनके भी ताने मारे है, अक तड़के लिकड़ जे तू तो नहा धो के ना, हमने के बेरा तू कित जा सै, इसे से बोल बोले वो। इतनी डरण की जरूरत भी कोनी तो। फिर और के। हाँ। मैं ऊँ बोलूं सूं। डरदन तो ये घणी डराऊं ले आए, मन तो वारो से, वो सत्संग सारो लिकड़ जाएगो, तेरला दुख में भी रोण लगी कर ले। ए, तेरा तो भाग आली आ रही सै, ये माड़े कर्म तो म्हारे सै। पर मैं भी दिखा दूंगी इसने, अक के होया करे सासू। बाबू भी देख ले, कते फोन ना ठाण लग रहा। एक बार और मिला लूं। हेलो। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटी। ठीक सो बाबू? हाँ, ठीक ठाक बेटी, तम भी ठीक ठाक सो? बाबू, के ठीक सूं, ना ए बूझे तो बढ़िया है। के बात बेटा? बाबू, तने ब्याह इसे घर में दी, बात के हुआ थी? तने बेरा है, रोज मेरी सासू मेरे गैल घुले है। न्यू खामखा क्यूकर घुलेगी, के छुट्टी हो रही है उसकी? बाबू, उसकी तो छुट्टी हो रही है। नू मान लो, वा तो किसे ने किम्मे कोन थापती, अपने मुंह आई बोले है। अर वो बटेऊ नी कहंदा किम्मे? बाबू, बटेऊ भी तो उसे का जाम्योड़ा है, वो उसने के कहेगा? वो तो खामखा मेरी गलती और काढ़े है कि तू मेरी माँ ने नू बोले है, अर मैं नू बताऊं ने, माँ आज मने नू बोली, जब उसने किम्मे कोन कहे। अच्छा, हाँ तो बता बेटी, के करना है, मैं न्यू कह दूंगा। बाबू, मैं के बताऊं, तम देखो के करना है, नू पार थोड़ी पड़ेगी। ना फिर फोन करूं तेरी सासू धोरै, अक बटेऊ धोरै करूं? बाबू, फोन करे ते ना समझे, मैं नू करूं, अपने घर ना आ जाऊं तो। चल आ जा बेटी, अर बता के आइए, कदे बिना बताए आवे। बाबू, घर ते आऊंगी तो बेरा तो उनने अपने आप पाट जाओगा। ना, फिर भी कह के आया करो बेटा, हाँ? गलती में नहीं आना चाहिए। ना न्यू कहे बिना बताए चली गई। ठीक सै बाबू, मेरा तो कति जीना हराम कर राख्या है। कोई दिन तो शांति मिलेगी, घर ने आऊंगी जब। कोई ना, आजा बेटी, फिर बतलावांगे के बात सै के ना है, हाँ? ठीक सै बाबू। ठीक है बेटा, ठीक। बाबू भी नू सोचे है, ज्यूकर सारी गलती मन्ने कर राखी है, इनकी किमे गलती ए कोनी। के ना बेटी, गलती में ना आइए। इब इन्ने नू कहूंगी, माँ मैं घर ने जाऊं हूँ, तो ज्यूकर या मन्ने जाने देवेगी। छोड़ दे, मैं ही बता, कर लेगी अपने आप। छोटे पी पी कर चाह डोबरे दे दे। मैं तो चाली अपने घर ने, मांज ली अपने डोबरा ने। इब किसने के कह दी तेरे तै? अर नू जा तो 300 बजा। कहती कद कोनी, सारी हाण कहवे है। कोई सा दिन गया है के तू मने किमे ना कहती हो? मुंह में तू घालण आवे पहले मने, समझ गई? रहण दे ने, क्यों झूठ बोलण लाग रही है? मैं तने कदे किमे कोनी कहती। ये देख ले, काल के डोबरे जूठे पड़े हैं, अर ना फिर तने कहूं भी कोन्या। मन्ने गेरे है ना। चाह तो तू बनवा बनवा पीवे है, मैं पीऊं हूं कदे? मैं तो चाह का हाथ भी कोन लगाती, कदे ठंडा बेशक पी ल्यो। फेर इन्ने न्यू बता, अक नौकर मांजण आओगा, तेरा बाप आओगा मांजण? मेरा बाप ते नहीं पूछ जाएगी ना। तन्ने न्यू बता, या आंगली ना तोड़ दूंगी, आंगली दिखा दिखा के बात करी। मेरा हाथ ना लगा दिए, मन्ने मेरे बाप धोरे फोन कर दिया, अर इब घर ने जाऊंगी। फिर के फांसी तड़वाओगी? लाट साहब की बेटी है तू। सुन है। देखिए कोनी इसी, लाट साहब की होंदी तो बेरा नी के कर देंदी। मेरा तो बाप घणा ही बड्डा लाट साहब है, और थारे ते तळै है के वो? तेरे नाम का होगा, म्हारे तो जूती नहीं जाणदी तेरे बाप ने। माँ, बहुत घणी फालतू बोलण लाग रही है। तू पकड़ के भीत के भिड़ा जाऊंगी, मेरा बिगड़ा कर रखी मैं। और मैंने के कही थी उस दिन भी, माँ खुरच कै तारणी पड़ेगी, उल्टे हाथ का इसा लागेगा। फिर मेरे बाप ते क्यां खातर पूछे है तू? मेरे ते कह ले, तन्ने जो किमे कहना है। तू ए घणी मरोड़ दिखा बाप की। दिखाऊंगी ना, मेरा बाप सै। बाप सै, बाप ना हो, पाप सै। इसी सी जाण दी तू। माँ, मेरे को फालतू ना बोले, ना हो रही है माँ मुँह। मैं कोन्या कुहा माँ राजी तेरे पे। ऊं तो इतनी बड़ी बड़ी बोले, और के फायदा तेरा माँ कहण का? रहण दे, तू तो सासू कहवाण के लायक भी कोना, बोले ही बहुत सै। मत कह्या कर, तू मेरी कुछ नहीं लागदी, समझ गई? और ना मैं तेरी कुछ लागदी। मैं तेरी किमे कोन लागती। जा फिर, 300 जा है। जाऊंगी। तू क्या सोचा, तू नू बोलेगी, मैं रुक जाऊंगी तेरे रोक्या थी, मैं ना रोक्या करती। ये तू ठा ना इसने, के बांध के लेके चाली रही? क्या हो रहा, मेरे बैग का हाथ नहीं लगा देगी। के लको कै ले चाली सै, मन्ने बता दे। टोह ले ने मेरे लत्ते हैं, थारे घर में सै के किमे लेके जाण लायक है, देखी नहीं सी। म्हारा ना है ना, तो तेरे बाप का तो वो मुझसे कला करे। के है थारे? के कोन्या? थारे घर में किमे भी कोनी, सूखे पाके थे, सब किमे ल्याण वाली मैं हूँ, मेरे बाप ने दिया था। ओहो, यो घर तेरे बाप ने बनवा रख्या है। ना, इब थारे खातर महल भी खड़ा हुआ करवा जा, आप ते हाथ पल्ला ना लाइयो किमे। अच्छा। अच्छा। इतनी बड़ी बड़ी बोल मत बोल, इतनी बोलण जोगी कोन्या। ओट हमने ली, ना कौन ओटा था तने। बेरा हमने सब किमे बेच खोच के यो घर बनाया था, और थारा सै भी के। चाहे हम अपना है तो बेचा, तेरे बाप का तो नहीं इस बेचा। घर में धरण ने थारे धोरै सामान भी कोन था, वो भी मेरे बाप ने दिया था जब होया था। तने देखे थे कदे के चीज हो? आड़े आके तने सारी चीजां का बेरा लाग गया। क्या बेरा लगे हुरा की? थारे दो ढंग की खाट भी कोन थी। ओहो। ओहो। इब सोवे तू बेड पे, तने मखमल के गद्दे चाहिए। चाहिए, फिर तेरे बाप ने कोन दे रखे मेरे खातर गद्दा, अपनी कमाई के ले रखे हैं। मेरा बाप तो देवे भी कोनी, अर इब ले ले मेरे बाप पे के लेवेगी, या चाली कोनी। अर के इतना अपने मरोड़ दिखाओ है, मेरे तो घर में भीड़ कर रखी है तने, मेरा क्या का घाटा था? ब्याह लिया ना फिर तेरे लाल ने दूसरी, मैं ब्याह दूंगी। मैं तो छह बै ब्याह ल्यूं, तू पीछा छोड़ म्हारा। तेरे एक बार भी को ब्याह्या जा नै। ए, तू जा। और मेरे बाप ने लिया वो ना, तेरे नोट कुण था? तू जा ना, दिमाग खराब कर रही। चली जाऊंगी फिर, तू के सोचा आड़े रहूंगी? फिर नू क्यां तै सींग पिना रही है, क्यां तेल ला रही सींगां कै, खागी मने? किस तरह खाऊं तने, तने खा के भी के करूंगी? देखिए कोन्या, के बेरा कड़े तै करमां में धरी थी, अर ले जाएगी बोदड़ा बांध के, अर कहेगी, "ले आई, मेरे बाप ने दिया था यू।" निर्भाग, या म्हारे करम में धरी थी, काम की न काज की, दिमाग खराब करे राखै, जोड़ पर देख ठाओगी, झोला भाज लेगी। आमीन। आगे भी देख ले, वो चलण लाग रहा, धूण मारे की ढाल। भाई, मैं तो थारे लिए दीवार देखता लाग रहा हूँ। देखिए, रुपया तो लगा दिया था हमने, पर लगाणा भी नहीं है ढंग तै। एक बार और करवा लेंदे इसने। अरे ठीक सही बे। देखिए, उतरण लाग रही है दीवार, पाट देगी थोड़ी। हाँ, नुकसान कर दे तू किमे 100-200 रुपया का। तो नुकसान सही है, नू भी चाल ले रहे हैं आजकल ये त्योहार, और एक त्योहार और सही। ओ भाई, वो पहला ही त्योहार हो रहा है, उस तो ना उल्टा गया मेरे को। क्या हो गया पहला का? तन्ने के बेरा कोनी है, तेरली भाभी की, तेरली ताई की। सारी हाण नू रहे सै। भाई, फिर इसका तो समाधान काढ ले। के समाधान काढूं भाई, मैं तो दोनों बार समझा समझा छक लिया, मान जाओ और कुत्ता बिल्ली वाली ना करो, फिर ना कोई सै समझ में ना आवे। बेरा कोनी भाई, इस बगड़ में है ना, थारा घर में जिसा रोला है, किसे के भी नहीं। अरे शुक्र सै, ये तो भीतर भीतर लड़े सै, छात पे खड़े हो कोनी लड़ते। रहण दे ना यार आमीन, थारा प्लाट में तेरली माँ अर वा तेरली बहू भैंसा के ऊपर। हाँ, वा एक खोला सै, उसके ऊपर लड़ाई हो जाए। वा नू सोचे गोबर वा गेर दे, अर वा नू सोचे गोबर वा गेर दे। भाई, नू तो काम चालै कोनी आमीन, ठीक सै, एक ने एक तो समझाणी पड़ेगी तने। भाई, कौन से ने समझाऊं? दोनों सिर ना हो सै। ये माँ ने कह दूं, तो नू कही, भाई, मने जाम राख्या सै तू, मेरा कर्जा ना उतरे तेरे पे। अच्छा, ये तो सही है भाई, माँ का के कर्जा उतरया करे कदे। अर बहू ने कह दूं, तो नू कही, मैं तेरी अर्धांगनी सूं। ब्याह के ल्या रहा है, माँ तो तेरे के मर जाएगी, माँ तो तेरे से उम्र सब दो रहना। भाई, यो देख, लुगाई का साथ देणा पड़ेगा। अर भाई देख, माँ ने तो जन्म दे राख्या, माँ तो माँ ही हो। ए भाई, लाठी भी चला जाए ना की, नीने मरूंगा, चाहे नीने मरूंगा, मरना सही मैंने। ना, कोई बात कोनी। ले, इस बात का तो किमे तो सॉल्यूशन हो तो सही सै अपना। हैं? अर वा इब भी बैग ठाए चाल रही तेरली बहू। जा ली के? तेरे गोला ही माच गी। के बात, कति राजी हो रहा तू भी, ना जा ली के? अरे, मने बेरा सै, वा राजी खुशी ना गई, पक्का गोला ही करके गई होगी। अरे, जांदे उलाहना मिलेगा मेरी माँ का मने। देख ले भाई, अपना घर संगवा ले, घर भला रह, बेरा तने इस बात का तो। मन्ने बेरा घर भला रह। तेरे भाई 24 घंटे तो तुम्हें मेरे पर सुनी जा। इस कलेश तै डरदा तो मैं खेत में लिकड़ के जाऊं। तेरी भी छाती है, थारा दुख देख देख के ना हम इस तरह उदास होए रहे हैं, तू राजी हो रहा है। ओ भाई, म्हारली लड़ाई देख के थम ना करण लाग जियो। ना, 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 थाम भी बोलण लाग जाओ। नू थोड़ी नू आया करे। वो ये बात होगी, आगे के कहा करे, रंग ना देख कर रंग, के कहा करो? नू कहा करे, जिसी संगत उसी शोभा। हाँ। ठीक सै। तो तेरली बोड़िया ही बतावै थी मेरे तो, हाँ। हफ्ता पहला। जब नू कह थी, उनका तो रोज लड़ाई माचै। मैं कहा, के करां? मैं कहा, यार, नई बात थोड़ी ना, पुरानी हो गई। रोज का काम सही। चल, ठीक सै, खेती बाड़ी ठीक सै? हाँ, खेती बाड़ी ठीक सै भाई, बाजरा कट लिया और बाड़ी का चुगाई लाग रही सै। भाई, सही है। थोड़े दिन में निपट बस एक यो घर का और थारला सही हो जाना काम तो भाई, सही ये काम। सुन लियो माँ की डांट की गई। ठीक सै। ठीक सै भाई। बाबू। आ गई है? अच्छा। ये क्या तर हुआ है बेटी? ये क्या बात है? बैठ जा। बाबू, मेरी सासू मन्ने बहुत दुखी राखे है। क्या तर राखे है बेटी? किमे किमे बात तो होगी। बाबू, किमे भी बात कोनी, बस 24 घंटे नू बिना बात के सींग फंसाई राखे है। तेरे बाप ने के दे दिया, के नू कर दिया, 24 घंटे नू राखे है। के कमी छोड़ी थी बाबू तमने मेरे ब्याह में? सब किमे दिया था, ऊपर ते ये न्यारे रह जा, तेरे बाप का ती नू कर लिया। बेटी, इसी लागती तो कोन्या वा, हैं? बाबू, आदमी है ना, देख्या ना करे किसा है वो, जब उसके धोरे रहवां है ना, जब नू बेरा पाटा है वो आदमी किसा है। बात तो तू ठीक है बेटी। अर बाबू, उसके धोरे मैं रहूं हूँ, वा जीण कोन दे, आदमी ने ताने दे दे मार दे, इसी लुगाई है। एकदम इसा के हो गया बेटी? घणे दिन तै करण लाग रही हो ये चोचले। बाबू, घणे दिन तै करे है, मैं तो नू सोच के ना बताया करती कि मेरे बाबू खामखा दुखी होगा। दुखी के बेटा, जिसकी बेटी दुखी है, बाप भी दुखी होगा। अरे, या बात तो तन्ने पहले बतानी चाहिए थी। जब तो ना बताया करते बाबू, मैं न्यू सोचा करती आप्पे ही मान जा, आप्पे मान जा, पर इब तो सिर ते ऊपर का पाणी जा लिया, जब बतानी पड़ी है। मान जाएगी वा, ठीक सै ना, लांबे कर दूंगा मैं उन्हें। मन्ने के खर्चा ना कर राख्या बेटी, तू ठीक कह सै, हैं? सिर पर कर्जा और कर लिया था मन्ने जब तू ब्याही। बाबू, ये उलाहना में नहीं है। हाँ, हमारा घर भी तेरे बाबू ने बनाया होगा, नू करा होगा। कोई सामान इसा ना था बाबू जो तन्ने मेरे ब्याह में ना दिया हो। जितना तेरा ब्योंत था ना, उससे फालतू करके दिया था तन्ने मेरे ती। और बल्कि मैं तो नाटू थी, तम फिर भी कोन माने। पर मन्ने नू कोन बेरा था, इतने नंगड़ मिल जाएंगे मन्ने। कोई बात ना बेटी, देखूंगा उनने भी। अर बाकी नू कहा रे बेटी, एक घर में है ना, जितने कासण होंगे ना, थोड़े बहुत तो खुड़क्या करें। अर घणी बड्डी बात हो तो देख, मन्ने जाणा भी पड़ेगा उड़े। तो बाबू, छोटी मोटी लड़ाई होए तो मैं तमने बताऊं है ना ही, पर इब बाबू मैं ना जाऊं उस घर में। बेटी, जाणा तो पड़्या करे, हैं? ब्याह पाछा है ना, बेटी का ठिकाणा ससुराल में होया करे। बाबू, थम नू चाहो ना मैं उस घर में जाऊं, तो मैं नू चाहूं बेटी उस घर में जा, हैं? ठीक ढंग तै रह। अगले में गलती होगी तो मैं करूंगा लांबे उनने। बाबू, चली तो जाऊंगी, पर तन्ने मेरा एक काम करना पड़ेगा। हाँ, बता बेटी, इसा के काम सै? बाबू, मन्ने इसी दवाई ल्या के दे दे, जिसते मेरी सासू मर जा। तन्ने तो बेरा है, मेरा घर जब्बे बसेगा। ठीक है बेटी, तू आराम कर, करूंगा किमे ना किमे जुगाड़, जाप्ता बांधूंगा उसका भी, बुढ़िया का। और बाबू, जब तक इसी दवाई ना मिलती ना, इतने मन्ने नू मत कहिए कि बेटी चली जा। ए बेटी, तू मन्ने घणी प्यारी लागे, ठीक सै ना, मैं अपनी बेटी ने दुखी थोड़ा करना चाहूँ, और मैं किमे ना किमे करूंगा जाप्ता। ठीक सै बाबू। अर चल बेटी, अपना दो कप चाय बना, एक अपना बाबू खातर, हाँ, अर एक अपना खातर। ठीक है बाबू, ये बना। चल, भीतर चलांगे। सविता है। हाँ माँ। आए बेटी, के करण लाग रही सै तू? कुछ ना, स्लैब साफ करूँ थी। काल थमने देखी इस पर रोटी बना दी, नहीं भी चून उतरता भी कोनी। आए बेटी, मन्ने तो भूख लाग रही, इसकी रोटी टुक को जुगाड़ करेगी, कोन कर आज? तो चून भी बेरा, खैर सब्जी बना दी, मन्ने सोची थम कहोगे ना, जब बना दूंगी रोटी तो ही बना दूंगी, रोटी हम के वार लागे। ए बे, मेरी दो रोटड़ी तू तावळ करके ही घाल दिया कर, मन्ने दवाई पानी लेनी हो सै। अच्छा, हाँ। माँ थम सो थे, फिर मैं सोची गरम गरम बना दूंगी, फिर ठंडी अच्छी ना लागे। ए बाण, ठंडी तो मन्ने कदे खाई ए कोन, मन्ने बाणे कोन सीळी रोटी खाण की तो। अर ना ही धान धान तो चब। तो सीळी तो मैं देऊं भी कोनी थमने, ये थारे बहू नुए थोड़ी ना आ रही है, अक इब भी ठंडी रोटी खाओगे। ना बेबे, बहू मेरे एक नंबर की आ रही सै, अर भगवान इसी इसी बहू सब के ल्यावे। मैं तो न्याल कर राखी मेरी बेटी ने। अच्छा, हाँ। ठीक सै, ये बना दूं थारी रोटी। ठीक। थारे बेटे की तो बना दी थी, वो तो गया। अर माँ, मैं नू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, थारे तै बात करण की कहो थी, जब थम बाथरूम में नहाण लाग रहे थे। के कहो थी तेरी माँ? तो नुए कहो थी, अक आ जा दो चार दिन। ना ए बेटी, त्योहार न कोनी घाला, दिवाली आवे सै, लक्ष्मी सै तू तो म्हारे घर की, लक्ष्मी न गाम घाले करे के त्योहार ने? अर बात सुन, मेरे न तो तू पाछे बूझिए, राहुल जाण दे इसकी तने। तो माँ, दिवाली पे तो आ जाऊंगी, इस बात का तो मन्ने बेरा है। अक त्योहार पे तो अपने घर आए रहा करे, दिवाली पे थोड़ी जाऊं हूँ, एक दो ही दिन में आ जाऊंगी। ए बाण, मेरा तो जी लागे कोन तेरे बिना, हैं? अर के दिखे सै, मन्ने तो आगे पाछे तू ही दिखे सै मेरे, सारे दिन आगे पाछे हांडी जा सै माँ माँ करदी। अर वो राहुल कोन जाण देगो तने। तन्ने बेरा ना, माँ तो भोली सी है, अर नु कहती त्योहार आवे, तेरी भाभी ने सूट साट दवा लिया, अर वा नई नई आई, उसने ज्ञान कोनी क्याहें का। ले बाणे, एक दिन की तो देख, राहुल ने बूझिए फिर। अच्छा, उन तै मैं पूछूंगी, वो तो मेरे सिर पै आवेंगे, जब तो थारे तै पूछूं, थम कह दियो उन तै। ए, म्हारो माँ बेटा को जी लागन तेरे बिना। तो माँ, जी तो मेरा भी कोन लागे। फिर देख, 6 महीने हो गए मन्ने घरां जाए, अर इब भी माँ ने नरी कही है, अक एक दिन खातर आ जा, फिर दो तीन दिन खातर जा आऊंगी। अर दिवाली के तो इब 15 दिन पड़े हैं। 10 दिन रह रह्या सै, अर घर को लारसो छोड़ दे, इब तो यो ही कर सै, ठीक सै? लारसा तो छोड़ रख्या, जे लारसा होता तो 6 महीने में 70 चक्कर काटूं। अर ना बेटी, 70 चक्कर काटे करे के? बेरा में। आच्छे कोन लागे, सब न्यू कहे, आया के माँ आगे पाछे सै के ना, तीसरे दिन झोलो ठाई खड़ी रह सी या। आजकल न्यू के दिस्तन बेरो सै के पड़ोसी भी। बेरा माँ मन्ने। हाँ। अर बेरा था, थम ना मानो, थारे तै कहना तो बेवकूफी है। ठीक है, मैं मेरी माँ ने नाट दूंगी अक इब्बे ना आती, दिवाली पाछे चली जाऊंगी। बस ठीक सै। अर मैं एक बार प्लाट में जाके आऊं, डांगरां ने संभाल आऊं। प्लाट में तो पाछे चले जाओ, पहला रोटी खा लो, इब बना दूं। तू रोटी पोगी, श्रृंगार करेगी, इतना तो मैं या आई। श्रृंगार करण ने के माई लहंगा पहर के रोटी बनाऊंगी? इब बना दूं, 2 मिनट में बना के लाऊं, चल। चूल्हो साफ करेगी, तोवो मांजेगी, चकला बेलन साफ करेगी, मैं या आई, तू पो रोटी। हे भगवान। और इतना तो, इतना और घामा रहे हो डांगरां ने। माँ भी बताओ, या तो जाणे कोनी देवे घरां, या उसते बढ़कर, वो उसते बढ़कर। बाबू नू कही थी, एक का चोटी मिलाइए। माए, ए माँ। के कहेगी? लो, चाय पी लो। पी राखी है चाह मन्ने तो। माँ, न्यू क्यां तै बोलो हो? मैं थारे खातर चाय बना के ल्याई हूँ। नू बता दे, क्यां की गरज सै के तन्ने मेरे पे इब? आए माँ, क्यां की गरज हो थी? अपनी माँ खातर इतना भी ना कर सकती के? ल्यो। या इतनी सद्बुद्धि तन्ने कद तै आगी? माँ, होगी गलती बालक बुद्धि में, माफ कर दो इबे। आगे ना करूँ मैं इसी गलती कदे भी। माफ करण आली मैं कौन सूं? आजकल तो सासू तो बहू बन रही हैं अर बहू सासू बन रही हैं। ना माँ, ऐसा कुछ ना है। आज ते आगे सारा काम मैं करूँगी और तम आराम तै खाट पे बैठे रहियो, तमने चिंता करने की कदे जरूरत कोना। बेरा नी, यो किसा दिन लिकड़या है इब? मन्ने तो कदे सोची ए नी थी अक तेरे में भी सद्बुद्धि आ जाएगी। आए माँ, किसा दिन लिकड़या था? नू बताओ, बालकां पे गलती हो जाया करे, के माँ बाप उनने माफ कोनी करते? तो मैं भी तो थारी बालक ए हूँ, मन्ने भी माफ कर दो। उन बालकां में तै कोन्या तू, माफी करण आल्यां में तै। तन्ने बहुत बड़े बड़े बोल बोल राखे, मेरे वहाँ जख्म कोन्या भरे। अच्छा माँ, कान पकड़ के सॉरी मांगूं, जब तो माफ करोगे? न्यू कहा करें अक मार का घा भर ज्या अर बोलां का कदे नी भरे। तम चिंता ना करो, आगे तो मेरी माँ की इतनी सेवा करूंगी कि पीछे जो मन्ने किमे करया हो ना, उन सब के ने भूल जाएगी। बात दाबूं माँ तेरे? ए, मैं तो कुछ नी दबवांदी, तू किसे दिन मेरा गला ना दाब दिए। न्यू बता दे तन्ने के चाहिए सै? पीसे धेले की जरूरत सै अक सूट साट ल्याणे हैं, तू हरान लाग रहा ऊपर तै, मैं तो न्यू ए मंगा दूंगी। माँ, मन्ने किमे ना चाहिए। मेरे पे कोनी बर्दाश्त होंदा तेरा यो इतना प्यार। माँ, मन्ने मेरी माँ चाहिए है, क्यों ना बर्दाश्त होता थारे पे यो प्यार? चाय बताओ किसी बन रही है? चाय बन रही है, इसमें चीनी तो फूक दी कोनी, आप तो पीवे हैं फीकी। तन्ने नू बेरा है अक माँ मीठी चाय पिया करे है। माँ, मन्ने तो गेरी थी, आसपास थोड़ी फालतू गेरी थी। बनाओ तो रूसर की बना दिया कर, ना तो मैं आप बना के पी लूं, मेरे कट कोनी रहे, वो तेरे आली बात सै। कति रोज बनाऊंगी, तम चिंता ना करो। अर बढ़िया चीनी गेर के बनाया करूंगी, आज पाछे थोड़ी ना गेरूं। थोड़ी ना गेरूं। ये लफोसरे देख राखे मन्ने, 4 दिन करेगी, फिर वो अपना रूप दिखाण लाग जाएगी, मारणी गां की ढाल आओगी खैड़ मारण। माँ, तो कहण तो लाग रही, आज पाछे कदे किमे कोनी कहूँ, मान जाओ इबे। मान रही हूँ। देख, जुकर दुनिया के बहू रहेंगी ना, सासू बहू राजी राजी, नू रहा कर ना भाभी। किसने दी तेरे ते शिक्षा? आए माँ, कौन देवे था? अर तम तो नरे बावले हो रहे हो, मैं नाज खाऊं सूं, इतना तो ज्ञान सै मेरे में। जुकर दुनिया रहवे ना, नू रहवांगे, क्यों लोगां ने तमाशे दिखावां, क्यों अपने घर का भेद द्यां किसे ने? दुनिया स्वाद लेने ने बैठी रहे है। पहले माटी खाया करदी, इब नाज खाण लागी। माँ, बोली बोली बात करे है। एक बात बताओ, पहली गलतियां ने आदमी भूले नहीं और आगे बढ़े नहीं, तो फिर वे गलती हो ही जावेंगी। भूल राखी है, तन्ने जो करना हो कर ले, ठीक सै, पर मेरे तै कोई उम्मीद मत राखिए। तम आराम से खाट पे तो बैठे रह सको हो, और कोई उम्मीद ना राखूं मैं थारे ते। तोड़ दे हाथ पां, आपे बैठ जांगी। के माँ, किसी बावली बात करो हो? हाथ पां तोड़ के ना बिठाऊं, मेरी माँ ने नू राजी खुशी नू बिठाया करूंगी। खिंडवा होगी लागे है, अक जला जलू के ना मन्ने दूर हो जाएगी, अक न्यू नहीं तो न्यू सही, न्यू पड़ी रहेगी खाट में। ए बेबे, मेरा कुछ नहीं दुखदा, ठीक सै, तन्ने बैठे रहना हो तो बैठ ले। अच्छा, नू बताओ माँ, आज रोटियां में के बनाना है? जो थमने खाना हो वो बना ले, मेरे पे कोनी हजम होंदा तेरा यो प्यार इतना। माँ, क्यों हजम कोनी होंदा? जो तम कहोगे ना, वो बनाऊंगी। या चाह की घूंट भी तन्नै नू बेरा मेरी कमजोरी है, डट्या ना जांदा, ज्यांतै ले ली। अच्छा, पहले आदमी नै है ना, हलवा बहुत पसंद होया करता, हलवा बना दूं आज थारी खातर? मैं क्यूकर समझाऊं तन्नै? तेरा जी कर रहा होगा खाण नै, बना ले। तेरी भी भाई, दो दिन काम करें, तीन दिन आते नहीं। काका राम राम। राम राम भाई। के बात, मिस्त्री आए कोनी? अरे तीन दिन हो गए, जब गोली दे के भाज्या। ये तो लैंटर तै ही पूछेगा, हाँ, लैंटर लैंटर रह गया बस। बस काम तो थोड़ा ही रह रहा है, जब ढंग तै कर ले दो। काका, एक काम आया था। बोल बेटा। 5 एक हजार रुपये दो ना। क्यां में जरूरत पड़गी भाई? वो तेरे आली बोड़िया है ना, बीमार हो गई है, उसने दिखा के ल्याऊंगा। अच्छा रे। बेटा, बोझ मत कोन्या, घर ते दूंगा। हाँ? हाँ, मैं आस करके ना आया था, मैं काका नाटै कोनी। ना, ये भाड़ा तो मैं आ रहा था देखण सामान समून। मैं वो तड़कै आऊंगे भाई। हाँ, गोता मार रहे हैं मिस्त्री। हाँ। ठेका दे रखा है? ठेका दे रखा है, जब तो भाज्या है। ठेका आले न्यू है, पीसे एडवांस दे दिए होंगे आपने। और बनाना भी के था, एक ये छापना था, अगर इस समय एक भी ना पी गए। ना, इब ठीक हो जा, काउरे हुक्का पानी आराम तै बाहर भाई सही हो गया। आड़े बैठे रहेंगे ना, बैठक तो अपना उड़ा सही। हाँ। यो नहीं होता, मगा पड़्या थोड़ा सुथरा लग, अपना न हो रहा था। ना, सही हो जा। हाँ, पुराना था यो आड़ा। दे दो काका, फिर चल। मजा आऊंगा फिर। चल, आ जा। भाई, अपनी सारी धरती समर गई। धरती समर गई सारी, ये तो बस बुआण की तैयारी में सूं मैं। अपना तेरे पे एकला पै ना बनदा हो तो एक आधा साजी ला ले। वा बाड़ी बूड़ी सारी कटगी, करा रही है और भी। बाड़ी कट ली, इब तो बाण मरवा दिया। बस को दिन में सोच रहा मैं गेहूं बो दूंगा। तू कह्या करै कुछ और करया करै कुछ। के बात सै माँ, किमे घणी नी सरकण लागी? घणी के, मन्नै नू बेरा है। अक नू सोचा कदे माँ सोच करेगी। उदन तू नू कह रहा था, एक किल्ला रह रहा बाड़ी का काटना, इसा तोला कर दिया वो, और बाया भी गया। उन बातां ने कै दिन हो गए मेरा। चल ठीक सै, वो काम तू जाण, मैं तो न्यू कहूँ हूँ। हाँ। अक मंजीता के पां तलै के आ रहा है? इब के हो गया माँ? तीसरे दिन ले थी, झोला ठा के भाज ले थी। अच्छा। झोला ठा के ना आगी, ना लेण ना गया ना, आपे आगी। हाँ। इसा लागे है, इब इसके बाप ने धमका के भेजी है या। इब बिना कहा चाह बना दे ना तो कहे तै भी ना बनावै थी। अच्छा माँ, एक बात बता मन्नै, जै राजी बोल ले तो तेरे नू रह किमे पैर तलै आ रहा है, जै तेरे गेल कर ले लड़ाई, फिर तू मेरे सर पर चढ़े। अरे इतना बदलाव क्यूकर हो ज्या? मैं तो इस बात ने सोच कर हैरान सूं। पहले मैं ऊं दुखी राख दी, मैं ऊं दुखी हो रही हूँ। हे भगवान, तू दोनों बार दुखी है। असल तो म्हारे तै फालतू के ले रहा हो नंगड़, उड़ै के जी लागेगा इसका। छोड़ उन बातां ने, धमका दी होगी मेरे ले सुसरे ने, वो स्याणा माणस है। आड़ै सारी चीजां की मौज सै। हाँ। बता के कह था? फिर रोटी पाणी किमे? रोटी पाणी खांगे भाई, चाह पी ली दो तीन बार। इब तो माँ, माँ कहंद्या कहंद्या आज तो मौज, तो मौज हो रही, बोलेगी चाह पै चाह, चाह पै चाह। इब तू नजर ला दिए, मुश्किल तै तो वा लागी है बिना कहा बनाण। और मेरा न्यू शक हो रहा है, अक इसका या समझी तो समझी क्यूकर, किसने देख कर समझी? माँ, अक्कल लाग जाया करे, माणस न्यू कहा करे बड़े स्याणे, ठोकर खाए अक्कल लाग्या करे, बादाम खाए अक्कल ना आवे। तन्ने समझाई है के? अम्ब मेरी बात भी होई सै। खुद तेरे में समझ कोन्या, तू उसने के समझाओगा, मैं भी बेवकूफ सूं। हाँ। बोला बोझड़ा तो तू ही है। ये समझ तेरे में भी कोनी, क्यों तू खुद बेवकूफ रहेगी? मैं तो सूं ए बेवकूफ। हाँ। तेरे बरगा जाम दिया, जिसने न्यू ज्ञान कोन्या, अक माँ तै क्यूकर बात करया करे। घेटी में गूंठा दे दे और जाम दे। और यू और पाप मेरे सिर पर चढ़वा देगा, अकल जोगे तू किसी बात कह रहा है। तो ठीक कहूँ माँ, कदे तन्ने ने मेरे सर भांडा फोड़ना है फोड़ना, चाहे किस्से बल फोड़ियो। ई मन्नै बिसराई तेरी बहू, सराइए तो सै, अक भाई राजी बोलै सै, सुथरी ढाल सारा काम करै घर का, बिना कहे, इब तो न्यू कहे, तू खाट पे बैठ, सेवा करूंगी। और पहले न्यू कहा करदी, तन्नै तोड़ फोड़ के बिठा दूंगी। तो इतना बदलाव आ रहा के बताऊं भी कोनी। अब बेरा सै मन्नै जिसा बदलाव आ रहा था। क्या था? क्या था, गई थी, घर ना गई थी, धमका दी। कौन रखा आजकल? राखण की सै कोन्या। उसने भी इतना तो बेवकूफ इसका बाप भी कोन्या। उन्नै नू बेरा, उड़ै सारी चीजां की मौज सै, हैं? और उड़ै हो जाए बिरान माटी इसकी। एकली की, सारा धंधा फूकणा पड़े अर फिर दाब में रह। बाबू तो इसका समझदार सै। इब कहो तो मैं चल्या जाऊं, मेरे खेत आले फोन आण लाग रहे। हे भगवान, कदे भी घर ना बड़ ल्यो, के सोणा है, के इस मेकअप में, समझ में नहीं आंदी। सुणै है, सुणै है के? खड़ी हो ले। के हो रहा है? और किमे काम कोनी? काम करके सोई हूँ, काम क्यां तै कोनी। क्यों? वो देखिए, रसोई इतनी साफ कोनी हो रही है, या झाड़ू नू की नू पड़ी, ये इसने कौन कराया माँ? हैं? फेर सोगी के? एक बात की समझाई, समझ में कोनी आंदी। के हो रहा है? 2 मिनट होई थी आँख लागे ने, फेर आके सर पे। ये 2 मिनट कदे पूरी कोनी हो, सारी जिंदगी लिकड़ जाएगी नू ए। थमने सपने आ जाए के? अगले इब सोती होगी, चाल। क्यों? मन्ने तो को सपने आंदे ना, मन्ने तो दिन में के रात ने भी ना आंदे। थमने क्यां ने सपने आते? के काम है बोलो? रोटी राटी तो बनाई राखी है। अर के कहते, स्लैब नुए पड़्या है, इब साफ करके आई हूँ सब किमे। मन्ने तो ना दिखता यार। थमने क्यां ने दिखेगा? मेरा करया होड़ काम थमने के दिख्या करे? थारे जिसे आदमी हो जा ना, तो सासू की जरूरत ए कोनी। और भगवान की दया तै सासू तो बतेरी अच्छी मिल रही है। अच्छा, मन्ने के चुटके भर लिए? चुटके भर। फिर ये उलाहने सासू देती अच्छी लाग्या करे, स्लैब साफ ना कर राख्या, उड़े झाड़ू पड़ी, उड़े नू ना कर इसे बात का फायदा ठा रही है, अक माँ किमे ना कहती, मन्ने तो कहनी पड़ेगी। मैं तो को क्योंकि है ना, माँ तो ये वाए बात सै, 2-4 साल और बैठी रहेगी, भुगतनी तो मन्ने पड़ेगी। मैं तो को कमी छोड़ती ए कोनी, माँ कहेगी के? कमी तो माँ कोन छुटण देंदी। क्यों आगे आगे लागी रहे है, मन्ने तो नू लागे है, सासू तू है और बहू माँ सै। हाँ। थम तो हमने देख के जलो हो, ठीक है? म्हारे दिन रात जूत बाजे है ना, जब माथे पर हाथ धर के बैठे रहो है, इब लाड प्यार तै रह रहे हैं, तो भी थारे दिक्कत है। ना, मेरे तो दिक्कत आदमी कोनी, थम तो दुश्मन हो रहे हो। ओहो, फिर तलवार तलूर ल्याऊं, नाड़ काट दे मेरी। के काम है? फिर दुश्मन खत्म है। मेरा तो सिर में दर्द होने लग गया, आदम नींद ठा दी थमने। फिर गोली ल्याऊं, सल्फास आली, ठीक हो जाएगा। ल्या के दे दो, थारा ही पीछा छूटा और मेरा ही पीछा छूटा, शर्म तो आती कोनी। माँ ए बुलानी पड़ेगी, थम माँ के काबू में, माँ ए। माँ ने बुलाने लाग रही, मैंने कहा रुक जा ना, ना ए माँ किमे बात कोनी। क्यों आ, क्यों ना जा, आ जा माँ। मैं डट जा। देख ले तेरे बेटे के करतूत। के कर दिया? ना ए माँ, मन्ने तो किमे कोनी कही। हैं? बैठ जा माँ। मैं तो नू कहूँ हूँ, सारी हाण सुत्ती रह सै, काम कर लिया कर। देख ले। काम करके सोई सै, सारो काम तेरो बाबू करके जा सै, तू करे सै? मेरा बाबू तो जा लिया। हैं, तो फिर? हाँ। मेरे तो छिट भी को लागण दे, किसी राखे सै मन्ने नहाई धोई। सब लुगाई नू किसे, या भी नहाई धोई है। किसा की कोनी। इसका कड़ा छिट लाग रही फिर। तो चैत्र सै, फूट थोड़ी सै, औरां की बहुआं ढाल। देख। सारो तो घर को सुथरो काम करे। अर लुगाइयां की ढाल नू ताने दे है, स्लैब पड़्या, झाड़ू पड़ी, किमे काम पड़्या दिखे है माँ? काम छोड़े है कोन तू? सारो घर शीशे के जू पलकां मारे सै, आई बात समझ में? ओहो। हाँ, वो उनका इस करने की जरूरत कोनी। मैं यो कान पाड़ के ना, हाँ, और हाथ में दे दूंगी। मेरा तो कान पाड़े दे, मेरा तो कान पाड़े देगी माँ, इस तै किमे ना कही है। हैं? इसने शीशा में जुड़वाओगी के? इसा काम कौन करे, मैं इसने रोला करूं? बेरा कोनी। बहस करना बेकार, बे रोटियां के मारे माँ तो बुलाए ली। हाँ। यो तू म्हारी सासू बहुआं की गुलाई करा के राजी सै? और हाँ, ये तो राजी है। यो नहीं जाणा चीन की जुत। मैं तो न्यू कहूँ, थम देख, उनके घर ने देख लियो, हम ही ना रखे, उनकी तरह तो हम भी लड़ लिया करो कदे कदे तो। हम इसी बावली कोनी। कदे कदे ना। जमाने किसी कोन मानना, हम इब का जमाने में चल रही सा बहुत ऊपर। अर कदे कदे ना उनके तो रोजे जूत बाजे, जुकर म्हारे नू बाजण लागे ना, माथे पे हाथ धर के बैठे पाओगे। ये पर घर तो बाहर लिकड़ूं लुगाई बेरा उसके कहे, न्यू कहूंगी, बहुत भागवान बहू आई, तू तो भागां आली सै। तेरे तो बिल्ली का भागां आच्छी काट। मैं लोगों मायने ना तू चना का पेड़ पर चढ़ा है या मेरा सर ना फोड़ा करेगी पाछे। पाछे ही पाछे देखिए। थारा तो सिर फूटे ना फूटे, मेरा और सर में दर्द कर काम की बात सुन ले। आदम नींद ठा के। कल हमारा बालक हो जाएंगे, पाछे या किमे हाथ नहीं लगाओ काम के, और मन्ने करना पड़ेगा काम सारा। देख के आगे की सोचे सै, हैं? तन तो राड़ करण का बहाना चाहिए। बालक तो होण दे, इब तो मैं जीऊं सूं, मेरे के बिगड़ रह्यो सै, आप पाल ल्यांगा। हाँ। आई बात समझ में? आयो सै सोच करण आलो, आगे की सोचे सै, आगम सोधा। ठीक सै भाई माँ, ये तन्ने इसकी कति पूरी सह दे राखी है, इस तरह के कहण देगी? कोई बात। तो सासू बहू प्यार सै, और तू न्यू ना सोचे, अगले में गुड़ाई करवा दूं इनकी। और मैं जाके आऊं, एक बार उरे सीख, एक गीता में जाके आऊं। जा आ माँ, तेरा तो यो ही काम सै, तेरी बहू का भी। उसने तो ना लेके जागी, रोटी खा लेण दिए। मंजीता, ए मंजीता, के करे बेटी? हाँ माँ। खा ली तन्ने रोटी राटी? हाँ माँ, बस थारे तै दे के अर मैं रोटी खा के आई। अमित जा लिया खेत में? हाँ माँ, गए वो तो, कई देर होगी। खा गया था रोटी वो भी? ना माँ, वे रोटी ना खा के गए, इब आवेंगे ना जब बना दूंगी। चल ठीक सै बेटी, एक आधी रोटी उसने दे दिया कर तड़के, इनको भूखा पेट मत जाया कर, काम करे उड़ै कसी कसोलियां का। माँ कती कोन माने, चा चा पी के जावे है, कितनी ए कह लूं चाहे मैं। सै तो वो अपनी जिद्दां पै आए पाछे तो वही बात सुन, वही करना जो उसने अच्छा लागेगा। मैं तो न्यू कहूँ थी। हाँ माँ, बोलो। वो सूट सिमणा दे के आई थी, तेरा पसंद आया बेटी? हाय माँ, तम कोई चीज लेके आओ और मेरे पसंद ना आवे, इसा के कदे होया है? चलो, मेरा तो न्यू था माँ, कदे तेरा समझ में ना आवे। ना। अच्छा, एक जिम्मेवारी मैं तन्ने और सौंपूंगी। मैं होली बेटी बूढ़ी, ठीक है? यो के कहण लाग रहे हो तम? मैं या जिम्मेवारी तेरे तै सौंपूंगी, मेरे बस का नहीं रहा मंजीता। तू जाणे बेटी, अर तेरा काम जाणे। ये दोनों अलमारियां की चाबी है, अपनी दोनों की टूम, ठेकरी, पीसा धेला, जो घर में लेणा देणा है बेटी, सारा दोनों अलमारियां में धरया है। हाय माँ, तम बैठे बैठे मैं के यो करती सुथरी लागूंगी? अच्छा, न्यू बता। माँ। इब तेरे आगे, अर मैं ताली ने पल्ले बांध ध्यान दूं, तो मन्ने अच्छा लागे बेटी? मेरे कुण सी कई बहू सै? बेटी मेरे ना, दूसरा बेटा मेरे ना। तो न्यू बता, सासू की जिम्मेवारी तो बहू ए तो पूरी करेगी। आ बेटी। हाँ माँ। इब न्यू तो रह नहीं रही। अक मान ले तू कती नई नई है, अन्ने तेरे सिर पर बोझ धर दिया। बेटी, परमात्मा की दया तै हमने किसे का रुपया नहीं देना, दो पीसे दो रहे सां। हैं? अपना करो और खाओ बेटी। इब मन्ने इस घर की जिम्मेवारी तै मुक्त कर दे। माँ, माँ, मैं पानी ले आऊँ। मेरा नी के हो गया, कई दिन हो गए। माँ, माँ। हाँ बेटी। पानी। ये लो मैं। माँ, तम रुको, मैं आऊँ। के होया, कित जागी तू? देखे चाबी भी आड़े छोड़ गई है बोली। मेरे हरकत सी हो रही है, 2-3 दिन हो लिए। वो तो मौसम की बदली सी हो रही है यार। हाथ पायां में बड़क, कदे खांसी। बापू थोड़ा फोन करूँ तावले से। हेलो। हेलो। बाबू, तावला आ जा। के हो गया बेटी? बाबू, मेरी सासू ने बचा ले बस, मन्ने कोन बेरा किमे। ये तू रोवे क्यां तै है जी बे? बाबू, जे मेरी सासू के किमे हो गया तो मैं उनके गैल मर जाऊंगी। एक किमे ना हो तेरी सासू के। बाबू, आ जा ने। एक किमे ना हो तेरी सासू के। बाबू, मन्ने कोन बेरा, मेरी सासू ने बचा ले, तू आ जा बस। वा तो तन्ने दुखी रखे करती, हाँ? बाबू, मन्ने कोन बेरा, तू आ जा, मैं आए पाछे बात करिए, मेरी सासू ने बचा ले पर आन के। एक किमे ना हो, आऊंगा मैं, टेम काढ के। बाबू, इब्बे आ जा, टेम काढ के नहीं, मेरी सासू मर जाएगी ना तो। ए, कोई ना मरे। बाबू, आ जा ने। बाबू। हाँ। आ जा। चल आऊंगा। कितनी देर में आ लोगे बाबू? ए, तो मैं बाहर साहब घरां जाके आऊंगा। बाबू, मन्ने कोन बेरा, तावला आ जा। ए, शाम ने आ जाऊंगा। बाबू, इब आ जा ने। हाँ, तो फिर शाम होने हो रही है, बस आऊं। ठीक सै बाबू, तावळा आइए। ठीक है, आऊं। ठीक। के करूं मैं, मेरे तो किम्मे भी समझ में ना आती। के खुर है तेरा? क्यों चक्कर काटण लाग रही है? किम्मे ना। तो बेरा नी, चक्कर तो नू काटण लाग रही, किम्मे पैरां तळै आग लाग रही हो। बाबू की बाट देखूं थी, बाबू आवै था। बाबू की बाट देखो तू? के बात होगी? अगर ये फेर बदल लिया खूंट थामने सासू बहुआं ने? किसी बात करण लाग रहे हो? माँ के तो आज संग कोनी। आज संग कोनी? ये तो ठीक ठाक बैठी थी। खांसी उठ रही है माँ के बहुत जोर की। वो तो फिर खांसी होगी, होगी यार, इसमें टेंशन लेने वाली कौन सी बात है? बाबू बुलाया सै। वो कोनी होई ना माँ के खांसी। वो कौन, के कहना चाहो तू, के कह, समझ में ना आ रही मेरे। किम्मे ना कहना चाहती मैं, बाबू नै आ जाण दो, फिर बताऊंगी। तो कोई बे बता दे। किम्मे ना, माँ नै संभाल लो चाल के। अरे, कह तो थारी सासू बहू नू रहा करदी, इब तन्ने उसकी इतनी चिंता हो रही, खांसी होगी तो इब तन्ने बाबू बुला लिया। तो ये म्हारी बणे है जब तुम देख के राजी कोनी के? फिर थाम मन्ने बेहूदा क्यों करया करो? हम आज पाछे किम्मे कोनी कहूँ मैं माँ तै, ये भी माँ नै ठीक करवा दो बस। ठीक सै, संभालूं हूँ। माए। हाँ बेटी। के करण लाग रही है? ये दे, मैं तो राहुल को चैनल देखूं थी, और देखिए बांध बांध खंडुआ लाल और पीला, और देखिए सुथरा लागै सै, और बढ़िया बढ़िया शिक्षा दी सारी। अच्छा। पूरा मनोरंजन कराऊं तो भाई, कोई ना देखो तो बेशक ना देखो, ना वीडियो सै देखण की सारी। अच्छा, यो वो है छोरा के वो बूंद का? हाँ, वो है छोरो सै बूंद आलो ही। अच्छा, मैं तो नू कहूँ थी तेरे तै। हाँ। इन फैशन नै तो छोड़ दे, खड़ी हो ले। ई मेरे के जी कोनी बहन, मैं के फैशन कोनी कर जाणू? बता, कड़े जावे? मैं सवेरे तेरी चोटी बना गई थी, फेर खोलिए बाल। ए, मैं भी थारे ढाळ ला के देखूं थी, कलेक्टर, कलेक्टर, मैं भी सिंगणू। मेरो के जी कोनी, मैं नी जाणू न्यू करके न्यू ला दू, ले बना दे, ले मेरे तो। ले, ये बूढ़ा हो गया, ये चश्मा और चढ़ गई, ये और उतर जा तो न्याल ना हो जा बावली। थारे ढाळ मैं भी हांडूं कलेक्टर लाई। मैं नू कहूँ थी, हाँ। माँ, मेरी वा ताई सुमित्रा नी है, उसकी तो नरी हालत खराब हो रही है, मेरे तो मंजीता ने बताई। ओए, उसको के हो गयो? वा तो तड़के तो अच्छी भली जमा ठीक थी। बेरा ना मन्ने तो, मैं तो पानी लेण गई ना, जब मंजीता उड़ै रोण लाग रही थी, अक मेरी सासू तो घणे दिन कोनी जीवै, वा तो मर जाओगी। वा इसी इसी बात क्यों कहो थी? ये देख के फंडण सै, ये फंड तो कोई उस धोरै सीखै, वा तो चाहवै ही नी सासू, मेरी सासू मर जा। बेचारी की खपात ताई करे कोनी, पानी को गिलास ताई उसने कदे दे कोनी। रोवण और जो आंख्यां थूक लाऊं सै, के फंडा करूं? ना, ना माँ, फंड तो कोनी करे थी वा। उसने देख के लागे तो कोनी था फंड करे। ना फंडण लुगाई तो अलग ही बेरो लाग जा। वा तो भूंडी ढाळ रोवे थी उड़ै बैठ के। ए वा भीतर की काली सै, तन्ने तेरे कड़े समझ में आऊं थी उसकी बात। वा धोरै चाल चालै, लोगां नै दिखाण खातर तो रोवेगी भाई। फिर एकदम तै क्यूकर हो गया मेरी काकी कै? और सवेरे लग तू नू बतावै ठीक थी। ए बे, बुढ़ापा में इसी काया हो जा सै। के भाई बेरो पाटै सै बीमारी को, कोई राम के कर दे। हूँ तो सासू बहू की बण्या भी कोन्या करती, ना करी होगी ना संभाल। संभाल तो वा करती ही कोनी, रोज जेकर चालें गाल में, मैं दोनों टाइम बड़ाई में जाऊं जी, तो सुणो ही नी सुण। कोई ना माँ, हारी बीमारी में अपने बरगे काम आ रहे, एक बार जाके बेरा लिया। ले और जा। कहते हो तो मैं भी चालूं। ले मैं जा सूं, पहले मैं देख आऊं सूं जाके। हाँ। हैं, घणी बीमार हो तो फिर तू फेटे ही आचो। ठीक सै। जमाए तो बुआर हो रही हो कदे बेचारी, ये चोखी थी, आपको काम चलावै थी। ए, बहुआं भरोसे के सै, कड़क बात करूं सी ये। बेरा ना एकदम तै के हो गया। हो जा बेटी। माँ, तू इतनी क्यों घबरा रही है? खांसी खुर्रा बेटी, मौसम बदला है, ज्यां तै हो गया होगा, और कच्ची हो रही, मेरा कोई सी वो ना है। ठीक सै माँ। और क्या तो अरे, क्या हो गया था? राम राम चौधरी साहब। राम राम। मेरी माँ के ना बेरा के हो गया? बता। क्या हो गया? के दिक्कत होगी चौधरी ने? कुछ ना होया जी, मेरा तो यो मौसम बदली हो रही है, खांसी जुकाम सा हो रहा है, हल्का बुखार है, बेरा ना क्यां तै घबरा रही है या। ठीक सो आप? छोरी ने मैं भी डरा दिया है, भाजा। ना बाबू, जिसके धोरे तुम वा दवाई लेके आए थे ना, उसके धोरे नू पूछ दो कि मेरी माँ ठीक क्यूकर होवेगी। दवाई लेके आया था? क्या की दवाई लाया था बाबू? क्या की दवाई नहीं बेटा, एक फाकी दी थी मन्ने तो। बाबू, तुम किसी बात करण लाग रहे हो? मैं फाकी की बात ना करती। वो जो मन्ने मेरी माँ मारण खातर दवाई मांगी थी, उस दवाई की बात करूं बाबू मैं। माँ मारण की दवाई? मैं पागल कोनी, हैं? स्याणा सूं। मन्ने इसी कोई दवाई कोनी दी बेटी। मैं तो न्यू था, तेरा दिल हाथ डट जाएगा, हैं? अर तू मान जाएगी। अर वा फाकी ल्या के दी थी, उस तै किमे फर्क ना पड़ता। जब वो रोज की दो डोज दे दे तू फाकी की। क्या की बात कर रही है मंजीता तू? बात म्हारा समझ में आई कोनी। मैं करण गई ना स्याणा, जब मन्ने बाबू धोरे दवाई मांगी थी कि बाबू इसी दवाई दे दे जिससे मेरी माँ मर जा, अर बाबू ने मेरे ते दवाई दे के न्यू कही थी कि बेटी, रोज थोड़ी थोड़ी तेरी सासू की मैं खावे पीवे ने उसमें मिला दिए, पर तू तेरी सासू के स्यामी ना बोलिए कती भी। अर मन्ने है ना वो ए काम करा, पर मेरे न्यू समझ में आ गई कि गलती मेरी होया करती, मेरी माँ में कोई गलती ना थी। अरे लुगाई, एक बात बता, मैं मानूं थारी लड़ाई माच्या करती, फिर इसका यो मतलब थोड़ी सै तू मेरी माँ ने मार दे। रुक जा, वो तो कई महीन्यां की बात हो ली। बेटी, जब मरणा होंदा तो मैं मरे जांदी, मैं तो घोड़े की ढाल कूददी हांडूं चौधरी साहब, मेरे ना हो रहा क्यां का भी असर। चौधरण, इसी किमे दवाई मन्ने ले के ना दी, मैं न्यू था, मखा बोली बैठी सै, हैं? आज थोड़ी कली मान री, काल ना घर की बात सै, सीध पाधर लाग जाएगी। बेटी, घबराण की कोई जरूरत नहीं। जिसके माँ बाबू समझदार होया करें ना, वो कदे भी गलत नहीं सिखाया करते अपनी बेटी ने। अर मन्ने के बेरा, तू जाए तो भाजी भाजी फोन करे तेरे पापा तो, मेरा तो ऊं खांसी जुकाम हो रहा है, तन्ने बेरा कोनी, मैं तो पहले ते भी भाजी भाजी हांडूं। मेरा तो हौसला सा हो रहा गात में, उस दिन तक तू मन्ने राजी बोलण लागी, सेवा करण लागी। चौधरी साहब, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, आपने म्हारा घर उजड़ता उजड़ता बसा लिया। ना, मन्ने तो खूब समझाई दिया छोरी, ना है मानी, तो मखा चलो न्यू करके देख ले। यू जो आपने तरीका अपनाया था ना, यू जमा न्यू का न्यू पूरा हो गया, मेरी बेटी के दिमाग में बैठ गया बात। या आगी तेरे समझ में, उसमें जहर कोनी था, वा फाकी थी। हाँ। ना मरे माँ। बाबू, आज पाछे मैं मेरी सासू गैल कदे ना घुलूं। या ए बात तो बेटी मैं समझाणा चाहूँ था तन्ने। मेरी तो बेटी भी तू और बहू भी तू, बता। देर आई दुरुस्त आई, हैं? हाँ।